मेज़बान रऊफ़ चांडियो नाज़रीन असां पंहिंजे प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं त सिंध जी मजमूई सूरत हाल जे हवाले सां सिंध माज़ी में किथे अॼु सिंध किथे बीठी आहे ऐं मुस्तक़बिल में सिंध जूं कहिड़ियूं हालतूं रहंदियूं इन हवाले सां अॼु असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि अवामी तरीक़े सदर लतीफ़ परवेज़ साहब जंहिंसां असीं मुख़्तलिफ़ इशूज़ ख़ासि तौर सिंध जेका मजमूई सूरत हाल आहे उन्हनि ते ख़्यालनि जी ॿे वठि कंदासीं असां तव्हांखे वेलकम था कयूं महिरबानी असां कीअं था ॾिसो जॾहिं तव्हां नंढड़ा हुया सिंध कीअं हुई जॾहिं तव्हां जवान थिया सिंध कीअं जॾहिं तव्हां पोइ ते पिया वञो हुनजो मेच्योरिटी आहे ॾाके में त सिंध तव्हांखे कीअं थी नज़र अचे रऊफ़ साहब घणो करे सिंध जो क़ौमी वर्कर ऐं सियासी वर्कर जॾहिं टॉक शोज़ में वेंदो आहे या अख़बार में इंटरव्यू ॾींदो आहे या तक़रीर कंदो आहे त हिकिड़ी शाम ग़रीबा शुरू कंदो आहे ज़ुल्म रोज़ राड़ो पिटको त उहो रोज़ राड़ो पिटको आहे बि सही ऐं ज़रूरी बि आहे छाकाणि त हशर आहे पर आउं सम्झां थो त जिते तमामु घणा वॾा मसइला आहिनि उते उन्हनि जे भेट में असां तमामु वॾियूं अचीवमेंट्स बि कयूं आहिनि मसलन अॼु खां 25-30 साल अॻु जी सिंध में माण्हू वोकल न हुआ माण्हू ॻाल्हाईंदा न हुआ माण्हू सां का ज़्यादती थींदी हुई हाणे तव्हांजो चैनल महिराण खोले ॾिसो या को बि चैनल अख़बार त तव्हांखे पाणीअ जे वारे खां वठी वाटर कोर्स बंदि थियण खां वठी वेंदे FIR दर्ज न थियण ताईं सिंध जो माण्हू एहतजाज कंदे गोड़ कंदे नज़र ईंदो माण्हू ॻाल्हाइण सिखियो आहे ॿिए पासे जदीद टेक्नोलॉजी जेका अॻे देर सां पहुचंदी हुई TV ॿियनि मुल्कनि में 50s में पुॼी वई पाण वटि टेलीविज़न 60s में पहुतो फोन दुनिया में 40 ऐं 50 जे ॾहाके में आम थी विया सेकेंड वर्ल्ड वॉर जे फिल्मुनि में ॾिसंदो त टेलीफोन हुआ ऐं पाण वटि फोन जो कनेक्शन सालनि खां पोइ मिलंदो हो 80 वारे ॾहाके में बि ऐं 90 में केतिरनि इलाइक़नि में फोन आयो आहे पर ॿिए पासे जेको मोबाइल फोन आयो सो जीअं दुनिया में जेका जदीद तरीन टेक्नोलॉजी अचे पई सा पाण ठकाचो करे ऐं जेको धराड़ वेठो आहे सो धराड़ बि तंहिंखे बि अॼु ख़बर अथव त वज़ीर आज़म साहब खे सुप्रीम कोर्ट सगोरीअ में तारीख़ ॿी मिली आहे 10-15 ॾींहं वरी निकिरी वेंदा या धराड़ खे बि ख़बर आहे टे पासे जेको असांजो शागिर्द तमामु घणी महिनत करे सघे थो हिकिड़ो आहे जंहिंखे मौक़ा न आहिनि पर जंहिंमें तमामु घणी महिनत करण जी गुंजाइश आहे उन सां भले जेकॾहिं इस्लामाबाद में वेठल ऐं कराची में वेठल हुकुमरान ज़्यादती करे पर जेकॾहिं हुन मेरिट आहे ऐं हींअर न्यूयॉर्क हुअसि न्यूजर्सी हुअसि साना जी कॉन्फ्रेंस हुई ऐं त उते उहे सिंधी नौजवान नज़र आया जिन खे का पुठ भराई ऐं का बि वॾेरे जी मदद न हुई उहे प्योर मेरिट ते स्कॉलरशिप्स ॻोल्हे दाख़िलाऊं ॻोल्हे इंटरनेट ज़रिए अख़बारनि मां इश्तिहार कढी उहे पहुची विया उनखां सवाइ हिकिड़ो ॿियो पासो आहे त सिंधी माइट में जिते इलाही सारियूं ख़राबियूं आहिनि पर सिंधी माइट बहितर पियो थिए माना त वॾनि शहरनि में त हुई बहितरी आहे पर जेके नंढा शहर नवाबशाह ऐं दादू जहिड़ा ऐं मीरपुर ख़ासि जहिड़ा उते बि माइट घणो करे पंहिंजे ॿार जी पढ़ाईअ ते सीड़प करे थो ट्यूशन पढ़ाए थो स्कूल में मोकिले थो ऐं गुरबत आयर बि उनखे दाख़िला कराइण जे लाइ 2-2 ॾोकड़ ख़र्च करे थो ऐं मुंहिंजे ख़्याल में जिते इलाही सारी परेशानी आहे पसंदि जी शादी न थियण उनजे बावजूदि सिंध में लखे अहिड़ा घर आहिनि जिते माउ पीउ पंहिंजे ॿारनि ते हाणे ज़ोरी पंहिंजी मर्ज़ी मुसलत नथा कनि शादी करण में बि कुझु न कुझु न्याणीअ जी अञा इलाही परे आहे हनूज़ दिल्ली दूरस्त इहे बहितरियूं आहिनि ॿिए पासे हिकिड़ी ॻाल्हि तव्हां महसूसु कई आहे न तव्हां यकीन कई हूंदी सिंध जे आम माण्हू मसलन कॾहिं कॾहिं चइबो आहे ब्लेसिंग इन डिस्गाइज़ बुराईअ में सुठाई जेके लतीफ़ साईं चयो आहे त हूअं बि हूंद मुई पर ॿुॾीअ जा ॿीणा थी ॻाल्हिया त कॾहिं कॾहिं माण्हू ॿुॾीअ जा ॿीणा थींदा आहिनि त मसलन हैदराबाद शहर में इहे हंगामा न थियंदा ऐं खोखर मेले में ऐं टंडो फज़ल में टंडो वली मोहम्मद में खाई रोड ते इते सिंधियुनि खे निशानो न बनाइजे आहे ओॾी महिल त असांखे ॾाढो ॾुख पियो थियो पर जेके घर साड़ियूं जेका कार्रवाई थी नतीजे में कासिमाबाद ठही वियो ऐं सॼे सिंध जो मर्कज़ आहे कासिमाबाद जिते बताखोरियूं आहिनि जिते क्राइम आहे ॿियो सारी जाइ ते पर सिंधियुनि जो जदीद तरीन हिकिड़ो वॾो शहर आहे ॿिए पासे मिनी सिंध ॿिए पासे कराची में जेकॾहिं तव्हां हलिया वञो 88-89 में त कराची में सिंधी स्केटर्ड हुआ मुख़्तलिफ़ पॉकेट्स में रहंदड़ हुआ हींअर 22 मई ते ॾिठो जॾहिं सिंधी लखे गॾु थिया असांजी मोहबत ते सिंध रैली में या 15 जुलाई ते जॾहिं लियारी में जलसो आम कयोसीं तव्हां ॾिठो कंटेनर लॻा पर भिटाईआबाद शांति नगर गडाप सचल ॻोठ इहे सॼा इलाइक़ा आहिनि गुलशन हदीद सिंधी लखनि जी तइदाद में कराची आया आहिनि तंहिंजे करे आउं सम्झां थो त असीं थोरो समझदारी सां हलूं
सियासी वर्कर तव्हां ॾिठो आहे सिंध जे 80-90 जे ॾहाके खे ॾिसो त हर वक़्तु GM सैयद साहब जी पॉलिटिक्स सां तालुक रखंदड़ माण्हू जारियाना रवैयो हूंदो पलीअ साहब ॾांहुं या ज़ुल्फ़कार अली भुट्टो साहब जे कारकुननि ॾांहुं ऐं असांजे कारकुननि जो जारियाना रवैयो हुननि ॾांहुं हूंदो हिक ॿिए ते इल्ज़ाम तराशियूं खून शागिर्द अमीर अली एरिया हुआ पियो थिए शहीद आशिक़ जून जो क़त्ल पियो थिए हिकिड़ा दौर हुआ जिन में हिकिड़ो टारगेट थींदो हाणे बि जेतोणीकि थिए पियो अञा बि सिंधी यूनिवर्सिटी में पढ़ाई में प्रॉब्लम हा पर हाणे पॉलिटिकल लीडरशिप गॾिजी थी हले आउं GM सैयद साहब जी सालगिरह में वेठो आहियां जलाल महमूद शाह साहब ऐं शाह मोहम्मद शाह साहब पलीअ साहब जे सालगिरह या प्रोग्राम्स में वेठा आहिनि कादिर मक्सी साहब जे यौम मादर वतन में असीं आहियूं असांजी लॉन्ग मार्च जो इस्तक़बाल बशीर कुरैशी साहब सफदर सरकी साहब ऐं कादिर मक्सी साहब पिया कनि इहा सहपत पैदा थी आहे ऐं पोइ वरी तव्हां ॾिठो त 5 अगस्त ते 8 अगस्त ते 13 अगस्त ते 19 फरवरी 2009 ऐं 10 ते तव्हां ॾिठो त हींअर 23 मई ते हाणे तव्हां ॾिसंदो जॾहिं 6 सेप्टेम्बर ते असांजी ट्रेन मार्च रवानी थींदी इस्लामाबाद त तव्हां कल्ह जेको गुटके ऐं जेको मैनपुरी ऐं सिगरेटनि जे ख़िलाफ़ आम NGOs सियासी कारकुन ख़ुदि पीपल्स पार्टी जा कारकुन उहे वोकल थिया आहिनि तव्हां ॾिसंदो त असीं न पीपल्स पार्टी जा कारकुन पंहिंजी क़यादत ते ॻाल्हाइनि था लीग जा कारकुन पंहिंजी क़यादत ते ॻाल्हाइनि था त इन करे सियासी पॉलिटिकल पार्टीज़ जे कारकुननि में अवेयरनेस आई आहे ऐं ब्यूरोक्रेसी में जेके अॼु रुॻो ज़ियाउल हक़ ऐं मुशर्रफ जे दौर में सिंधी ब्यूरोक्रेट रुॻो पंहिंजे कम सां कमु रखंदो हो ॿियनि जे मामलनि सिंधियुनि सां मरण ॾियण सां को वास्तो न हुअसि हाणे कुझु ब्यूरोक्रेसी में अहिड़ा माण्हू पैदा थिया आहिनि जेके सम्झनि पिया त असांजी क़ौम निशाने ते आहे असां रोल प्ले न कयो सिंधी पुलिस ऑफिसर्स नाला नथा खणी सघजनि त तव्हांखे ॿुधाइजे सिंधी DCOs सिंधी पुलिस ऑफिसर सिंधी EDOs ही जॾहिं असां ते 22 मई ते हमिलो पियो थियो हुन खां पोइ उन्हनि जा फोन उन्हनि जो तावन ऐं लाड़काणे वञा पियो त कहिड़ा कहिड़ा पुलिस ऑफिसर्स एस्कॉर्ट पिया ॾियनि ऐं सिंध जे नेशनलिस्टनि सां गॾु तव्हां असांजे भाउ बशीर कुरैशी जी शहादत जे हवाले सां ॾिठो त उन में बि सिंध जे माण्हुनि हिकिड़े गॾियल पंहिंजे रिएक्शन जो इज़हार कयो तव्हां बेनज़ीर साहिबा जी शहादत ते ॾिठो 5 ॾींहं सिंध जा माण्हू गॾियल रिएक्शन में आया तव्हां 22 मई ते मोहबत सिंध ते ॾिठो सिंध जी कहिड़ी पॉलिटिकल पार्टी हुई जेका हुन मेन स्ट्रीम खां कटियल हुई त इन करे हिकिड़ो गॾियल जज़्बो पैदा थियो आहे त इन करे आउं सम्झां थो त रुॻो ब्लीक क़िस्म जी ॾुखो ईंदड़ तारीख़ सिचुएशन मारिजी वियासीं तबाह थी वियासीं कुझु कोन बचंदो ईअं कोन्हे असांजो जेको यूथ अथव उन यूथ खे तंहिं ॾिसो जॾहिं 25 मई ते लाड़काणे हुअसि उहो ॾिसो आहे ठटे जो ॾींहुं मीरपुर ख़ासि में ॾिसो आहे जॾहिं डिगरी जुडो ऐं इन इलाइक़े जा माण्हू नवकोट टंडो जान मोहम्मद इन्हनि जा माण्हू ॾिसो ऐं होॾां ताईं वञी ॾिसो घोटकी ऐं ख़ैरपुर माण्हू नौजवान में एॾो पोटेंशियल अथव ऐं उहे नौजवान इहो कोन था सोचनि त अवामी तहरीक जो अयाज़ लतीफ़ बने जो आहे उहो चवंदा असांजो भाउ आहे कहिड़ी बि पार्टी मूंसां अची मिलंदा आहिनि पोइ झंडो ॿी पार्टी जो हूंदो आहे भाकुर पाईंदा आहिनि ऐं हलंदा आहिनि पंध हलंदा आहिनि उहे हिकिड़ो गॾियल सहप जो ऐं सम्झा थो वॾे में वॾी अचीवमेंट आहे नई टेक्नोलॉजी पढ़ाईअ ॾांहुं असांजे नौजवान जी दिलचस्पी मेरिट ते मुश्किलातुनि जे बावजूद ऐं गॾियल सहप पर तइलीम जी सूरत हाल तमामु ख़तरनाक आहे पोइ हिते पवंदा पंहिंजो वॾो जेको तइलीम ॿार पढ़ंदा आया उन्हनि जी परवरिश तइलीम इशूज़ ॿिया हाणे तइलीमी इदारनि जी सूरत हाल ॾिसो था मजमूई तौर ते प्राइमरी सेकेंडरी यूनिवर्सिटी कॉलेज लेवल त छा सूरत हाल लॻी पई आहे रफ़ साहब सही था चओ ऐं इन ॻाल्हि सां बिल्कुलु मुतफ़िक़ आहियां त प्राइमरी में तइलीम तबाह आहे यूनिवर्सिटी तबाह आहिनि कॉलेज तबाह आहिनि ॻोठनि में स्कूल आहिनि ई कोन उहे वॾेरनि जी ओताकूं आहिनि उस्ताद साहिबान पंहिंजे हक़नि लाइ ॻाल्हाइनि था घणो पढ़ाई लाइ ध्यानु कोन अथनि जेके बि उस्तादनि जी तंज़ीमूं आहिनि ऐं जेके भर्तियूं कयूं वियूं आहिनि से मेरिट खां सवाइ न आयल माण्हू वॾेरनि जा कमदार हारी ड्राइवर बोरची माली उहे टीचर आहिनि पर हिकिड़ो ॿियो पासो आहे सिंध जा ऐं पाकिस्तान जा वॾा डॉक्टर्स केर आहिनि डॉक्टर जोखे खां वठी डॉक्टर आलमानी खां वठी तव्हां फ्री अचो डॉक्टर सर्जन हुसैन लॻायो दौर बि ॾिसो न दौर कहिड़े जा आहिनि अचां पियो हिन दौर में CSS जी ताईं रिज़ल्ट वञी खणो हिन दौर जी CSS जी रिज़ल्ट जेका सिंध जी थी अचे उते DMG में ऐं पुलिस सर्विसिस में सॼे सिंध मां टॉप सिंधी ऑफिसर सिंधी शागिर्द आहिनि ॻोठनि जा ईअं न त को सिटी ऐं बीकन जा पढ़ियल ॻोठनि जा पढ़ियल ही जेके नाला खणो एडी ख्वाजा खणो ख़ालिक शेख वलीउल्ला दल गुलाब नबी मेमण बशीर मेमण खादिम रिंद साईं रखियो मीराणी नजफ मिर्ज़ा अमीर शेख ऐं ही जेको असांजो दोस्त फतेह अली ख्वाजा ॿिया इन क़िस्म जा माण्हू हिकिड़ी सॼी टीम सिंध में पुलिस ऑफिसर्स जी वकासी इहे सॼी हिकिड़ी नौजवान जी टीम निकिती हाणे वरी तव्हां वकील अचो पाकिस्तान में चोटी जा वकील अॻे बि हुआ
मौजूदा दौर में भी जेके वकील नौजवान निकरन पिया उहे एॾो सुठो केस आर्ग्यू था कनि क्रिमिनल साइड ते सिविल साइड ते ऐं ईअं कोन पियो चवां त को चढ़ी वियासीं पाण अमेरिका थी आहियूं न्यूयॉर्क वाशिंगटन थी आहियूं ऐं लंडन थी आहियूं साओ पालो ईअं कोन पियो चवां पियो चवां त जेको पाकिस्तान मजमूई तरह तबाही ॾांहुं आहे ऐं ख़ुदि इंडिया बि तबाही ॾांहुं पियो वञे इकोनॉमिक क्राइसिस आहे श्रीलंका में इकोनॉमिक क्राइसिस आहे पर सिंध जो जेको नौजवान आहे उहो जिते जिते मौक़ो थो मिलेसि उते उहो पंहिंजो किरदारु था करे थो ॾिसो जीअं तव्हां ॻाल्हि कई ठीकु आहे इहे माण्हू पढ़िया इहे ॿ ॾहाका 3 ॾहाका जी ॻाल्हि आहे ठीकु आहे पर हाणे जेका सूरत हाल बीठी आहे तइलीम में जेका सिंध आहे उहो पंजाब खां पोइ थी आहे ईअं ख़ैर पख्तूनख्वा पोइ थी आहे ईअं चवनि था बलूचिस्तान खां बि पोइ थी आहे इहा बदतरीन सूरत हाल आहे हिकिड़ो स्कूल हूंदो सॼे इलाइक़े अंदरि 500 ॻोठ अची स्कूल में पढ़ंदा हाणे घर घर में ॻोठ में हर ॻोठ में घर स्कूल आहे त ॿार आहिनि उस्ताद आहिनि सहूलियतूं आहिनि काफ़ी शयूं आहिनि अॼु जी भेट में पर पोइ तइलीम में त असां पोइ थिया आहियूं मुतफ़िक़ आहियां पर मुंहिंजा घणा पासा आहिनि मसलन पंजाब तइलीम में इन करे अॻियां आहे जो पंजाब जे आम ॻोठ जे कंहिं पिंड जो जेको शागिर्द आहे उनजे राह में रुकावट का कान्हे हिते रुकावट नंबर 1 त उहो जेको वॾेरो आहे जेको ठाहियो वियो आहे उहो सम्झे थो त हीउ मुंहिंजो हारीअ जो पुटु वोटर जेकॾहिं आहे इहो पढ़ी पियो त मुंहिंजे लाइ ख़तरो आहे उनखां पोइ मथे दहशतगर्दनि जो जेको टोलो आहे जेके इतादी जमातूं आहिनि उन्हनि जी रुकावट आहे त माण्हू पढ़ी ईंदा त असांखां कराची हैदराबाद में नौकिरी घुरंदा उन्हनि खे जॾहिं बि एजुकेशन जो शोबो मिलंदो त उहे सिंध जी एजुकेशन तबाह कंदा पोइ वरी टियों पासो ॾिसो त जेके आलमी ताक़तूं आहिनि तिन खे पंजाब ऐं पख्तूनख्वा खां ख़तरो आहे छाकाणि त उहे उते दहशतगर्दी जो वॾो हिकिड़ो अमल दख़ल आहे तंहिंजे करे हू उते इन्वेस्ट बि कंदा NGO बि ईंदा प्रोग्राम बि ईंदा एजुकेशन बि थींदी सिंध माना सॾण खे भउ न दुश्मन खे भउ न सॾण खे आसरो सिंधी केॾी महिल अमेरिका जे ख़िलाफ़ मुज़ाहिरो कंदा केॾी महिल वरी अमेरिका ते तनक़ीद घटि कंदा पर न अमेरिका सां गॾु बीठा हूंदा बरतानिया सां न उन्हनि खे को ख़तरो हूंदो सुसाइडल बॉम्बर बि कोन्हनि सिंधी जो उन्हनि खे ख़दशो महसूसु कनि तंहिंजे करे सिंध जे बारे में सिंध 4-5 क़िस्मनि जे वाॻुअनि जे वात में आउं त सिंध खे शाबस ॾींदो आहियां त हे अंग्रेज़ी में होमर आहे होमर जो हिकिड़ो ओडेसे आहे ऐं हिकिड़ी मिथालॉजी आहे ग्रीक उन में आहे त बिटवीन द डेविल एंड द डीप ब्लू सी त हिकिड़े पासे स्काला जी ॾाइण हूंदी आहे ॿिए पासे गहरो समुंड हूंदो आहे उन में कुन हूंदा आहिनि त हिते जीअं लतीफ़ साईं चयो आहे त 12 कुन 32 तड़ उहो सोणीअ वांगुरु सिंधी घेरे में आहिनि उन्हनि घेरनि मां हीअं ठूठणी हितां वाॻो मां छॾाए हितां कुरड़े मां छॾाए हिते लत हणी कंहिं मागर मच्छ खे पोइ सिंधी निकिरनि पिया वॾी ॻाल्हि आहे त पर मक़सदु आहे त तइलीम में पोइ निकिरनि वॾी ॻाल्हि आहे पर जेका डेवलपमेंट थियणु घुरिजे उहा त तइलीम में नथी सघी आहे पॉलिटिकली नथी सघी आहे माण्हुनि जो आम सियासतदाननि तां एतमाद खणी पियो वञे माण्हुनि जो जेको आहे सो ॿिया जेके सेक्टर्स आहिनि इक़्तिसादी तरक़ी कोन्हे का रोड रस्ता हर शइ तबाह लॻा पिया इंफ्रास्ट्रक्चर तबाह लॻो पियो आहे कुझु बि त कोन बचियो आहे इहो सही बचो आउं वरी हिन शइ खे हीअं पियो ॾिसां आउं तव्हांजे ॻाल्हि सां मुतफ़िक़ आहियां त सिंध खे जेको तबाह कयो वियो आहे 65 सालनि में ऐं ख़ासि तौर ते हिननि 4.5 सालनि में जंहिंमें हर शइ विकिजे थी हर नौकिरी विकाइण लाइ बदिली विकाइण लाइ मास्तर जी नौकिरी विकाइण लाइ तरक़ियाती मनसूबे मां 90% खाॼी थो वञे के बि सिंधु दरिया ते पुलियूं कोन ठहियूं का नई यूनिवर्सिटी कोन ठही को नओं टेक्निकल इंस्टीट्यूट कोन ठहियो कुझु कोन थियो पर हमेशह बुख कंपेयर कबी आहे ढव सां निंड कंपेयर कई वेंदी आहे जाग सां 30-40-50 साल अॻु में 70s जी जेका सिंध हुई उहा सिंध किन माण्हुनि जे सहारे हलंदी हुई ज़ुल्फ़िकार अली भुट्टो हीअं कंदो असीं हीअं कंदासीं जीएम सैयद हीअं कंदो असीं हीअं कंदासीं रसूल बख्श पली जो हीअं कंदो हैदर बख्श जतो हीअं कंदो असीं हीअं कंदासीं हींअर सिंध पंहिंजी धणी पाण पई थिए माना नंढनि मसलन जेको CSS शागिर्द करे थो हुनखे अयाज़ लतीफ़ अली मदद त नथो करे उहो पंहिंजे सिर थो करे जेको स्कॉलरशिप थो वठे सो पंहिंजे सिर थो करे जेकॾहिं डिग्री में पाणी ते धरणो हणनि था या होसपुर में धरणो हणनि था बंदनि जे लाइ त उहे पंहिंजा सिर पाण सिंध जा माण्हू धणी था थी बीहरनि ॻड़ी खैरे कुबे सईद ख़ान ख़ैरपुर नाथन शाह जे माण्हुनि पंहिंजी मदद पाण तहत हेॾे सारे बंदनि टुट तव्हां सोचियो आहे अहिड़ो सैलाब 2010 में जीअं टोड़ी बंद टोड़े ऐं सजावल जो बंद टोड़े हथ सां सिंधियुनि खे बोड़े वियो अहिड़ो जो हशर के ॿिए सूबे सां थिया न चिड़नि ई कोन आहे हीउ सिंधी अथव सलाम करणु खपे न क़ौम खे 6 करोड़ माण्हुनि खे 2010 में साॼो दरिया जे पासो बोड़ियूं 3 करोड़ 2011 में खाॿो पासो बोड़ियूं उन खां पोइ बि सिंधी माण्हू हलनि पिया ऐं उहा ई जेका मुछनि खे पढ़ाईंदा चर्चा मुछूं वठी हलनि पिया ऐं मायूं जेके गीच गुरू आहिनि शादियुनि में पंहिंजा पुट बि पढ़ाइनि पर सलाम न कजनि सारा 3-4 करोड़ माण्हू बोड़िया विया आहिनि
पिन्या कोन्हनि किश्तो कोन खणनि एकड़ ठीकु आहे पर आउं चवंदो सॼी सिंधी क़ौम 5 करोड़ माण्हू त पिननि कोन पिया न असां बि कैमरा मैन ही माली ही कराची में जेके सिक्योरिटी गार्ड पिया वञनि थर जा माण्हू जेके बुर्ची थी पिया वञनि नौकिरी पिया कनि हक़ हलाल जी रोज़ी कमाइनि पिया उन्हनि जूं कपिड़ा फाटल उन्हनि जे पेट में वेलो कोन्हे बीठा आहिनि पुछंदासीं पर जेका असल में गुरबत जी जेका मजबूत सूरत हाल आहे उहा बि त ॾाढी ॾुखाईंदड़ आहे वेलकम बैक नाज़रीन जीअं पंहिंजे चयो त ही गुरबत बि ॾिसो वधी आहे न अॻु में माण्हू ख़ुशहाल हूंदा महिमान नवाज़ हूंदा हाणे गुरबत जो जेको रेशो आहे सियासी या गैर सियासी तौर जीअं बि एक्साइज जेका तरक़ी आहे उहा तमामु घणी बदतरीन थी वई आहे के चवंदा 37 सैकड़ो आहे के चवंदा 52 सैकड़ो आहे सभ खां वॾी मसइले जी जड़ ई आहे माण्हू बिल्कुलु न वठणु खपे पर आउं इहो पियो चाहियां त पाण 99% ॻाल्हायूं था सिंध में असीं ख़ासि तौर ते पॉलिटिकल लीडरशिप असीं रुॻो रोज़ राड़ो था कयूं सिंध जे माण्हुनि खे असीं रुॻो तारीख़ पिक्चर कुझु शयूं आहिनि त तॾहिं राड़ो थिए न कुझु न तमामु घणो कुझु ज़ातियूं आहिनि पर आउं चवां थो त हिकिड़े ॿार खे या हिकिड़े पंहिंजे भाउ खे नंढे भाउ खे वॾो भाउ 24 कलाक इहो बि ॿुधाए त तबाह थी वियासीं बर्बाद थी वियासीं मारिजी वियासीं कोन चढ़ियासीं त उनखे कुझु रोशन पासा ॾेखारणु खपनि मसलन लिटरेसी रेट आहे तबाह आहे सिंधी वॾेरे तबाह करे छॾियो ऐं ॿियनि डिक्टेटर्स तबाह कयो उते सिंधी समाज में हेठली सतह ते नॉन गवर्नमेंटल सेक्टर ॿूटो कोन बारियो सही को बि NGO स्कूल सभु कुझु कोन थो थींदो ॿिए पासे दुनिया में तव्हांखे ख़बर हुअणु खपे सोशलिस्ट ब्लॉक जो मुल्क क्यूबा आहे उते 97% लिटरेसी आहे सॼी दुनिया में वधीक आहे 91 अलाए 92% लिटरेसी श्रीलंका में अथव इंडिया जी लिटरेसी में इलाही चढ़ी वियो असां खां पर आउं हीउ पियो चवां त सॼे पाकिस्तान में जेका लिटरेसी सूरत हाल आहे उन में सिंधी सर्वाइव कनि पिया न सर्वाइव माना सिंधी 70 ऐं 80 में जेका परसेंटेज आहिनि असांजे पंजाब ऐं पश्तून भाउरनि जे भेट में उहा हाणे घटि आहे परसेंटेज आहे वधीक आहे ॾिसणो इहो पवंदो त 1970 या 80 या 60 में जेका पाकिस्तान जो मरकज़ी पूल हो नौकरियुनि जो या कराची में जेके नौकरियूं हुयूं उन्हनि में सिंधियुनि जो जेको सैकड़ो उहो घटियो आहे वधियो आहे इस्लामाबाद में हाणे ईअं न पियो चवां वक़्त सां गॾु तव्हां वधंदो पर वक़्त सां गॾु न पियो चवां कंपेरेटिव परसेंटेज 100 सैकड़ो मां 60 सैकड़ो 30 हुननि वटि 20 हुननि वटि परसेंटेज पंहिंजी वधी अथव ॿाहिरि न्यूयॉर्क ऐं लंडन में ब्राज़ील ऐं सिडनी में वधी अथव तइलीमी इदारनि में दाख़िला जो परसेंटेज जेको रेशियो आहे सो बि एनरोलमेंट ॿियनि सूबनि खां वधी अथव हाणे ॾिसो ॿियनि सूबनि में मसइलो हीउ आहे जो ॿियनि सूबनि में जिन माण्हुनि खे चूंडे मोकिलीनि था उहे एडहॉक बेसिस ते कोन था अचनि उते जो वॾेरो परवेज़ इलाही साहिब जी चूंड जो अचे न इंतहाई माज़रत सां त परवेज़ इलाही खे सॼी सिंध पाण क्यूली जे सभु ख़िलाफ़ आहिनि मेरा माण्हू बेनज़ीर साहिब जी शहादत वियो परवेज़ इलाही चूंड जो थो अचे सो बि पंहिंजे सूबे में धड़ाधड़ कम थो कराए This time check is brought to you by Vital Pure Zindagi Jiyo जे अचे तो साबिर शाह चूंड जी तो धड़ाधड़ कम जे मुतहदा मजलिस अमल जो वज़ीर आला चूंड जी तो अचे पख्तूनख्वा में तो धड़ाधड़ कम जे अचे तो शहबाज शरीफ तो धड़ाधड़ कम वटू अचे केर बि अचे पंजाब जो वज़ीर आला 25-30 सैकड़ो हिसाब किताब हेॾा होॾा थींदो हूंदो MQM जा भाउर कराची में अचनि पंहिंजे उर्दू ॻाल्हाईंदड़नि लाइ पैसा बि खजनि था घणो बि थियनि था पर धड़ाधड़ कम सिंधी वॾेरो त चए थो 90 सैकड़ो आऊं खाई वञा न कहिड़ी बि पार्टी जो हुजे जेके वेठा आहिनि उहे चवनि था 90 सैकड़ो आम माल खाई वञा बल्कि चवनि छा था चवनि था अदा ही आख़िरी मौक़ो आहे ॿियो मौक़ो अलाए मिले न मिले खाड़े वताया खा इन कम में लॻा अथनि ऐं चवां ही पियो त वॾेरनि जे अहिड़े हशर जे बावजूद रईफ़ चांडो साहब तव्हां ऐं असांजा जेके ग़रीब ॻोठनि में वेठल अथव इन हशर में बि सर्वाइव पिया कनि हाणे अचो ॿी ॻाल्हि ते ॿी ॻाल्हि इहा आहे त पॉलिटिकली सिंधी माण्हू तव्हां सां चओ त सियासी विञाइण पंहिंजे सियासी अकेलाई ऐं सियासी गुरबत भला सिंधी माण्हुनि 65 सालनि में जेका लाइन वरिती आहे उहा तब्दील कई अथनि 65 सालनि में सिंधी माण्हू खे कॾहिं ॾिठो अथव त उन चयो त जमहूरियत बेकार शइ ऐं डिक्टेटरशिप हुअणु खपे ॿियनि सूबनि त लखनि जी तइदाद में वोट ॾिना न ज़िया जे रेफरेंडम में वोट ॾिनऊं रातो राति हलिया विया हलिया मुशर्रफ साहिब ॿियूं ॿोलियूं उर्दू ॻाल्हाईंदड़ भाउरनि अयूब खान जी हिमायत बि कई वरी अयूब जे ख़िलाफ़ थिया पश्तून भाउर असांजा बीठा हुआ मुतहदा मजलिस अमल खे वोट पे ॾिनो ॿियनि खे सिंधी मुसलसिल डिक्टेटरशिप जे ख़िलाफ़ आया कोन्हे लियारी जे बलोचनि वांगुरु
जेके हमेशह डिक्टेटरशिप के खिलाफ सिंधी 65 सालन का मुसलसल मजहबी इंतहा पसंदी के खिलाफ ना है हींअर सिंधी हिंदू भेनर जे करे का खड़ी थी पख्तूनख्वा में कहीं ॻाल्हाए कोन सघंदो पाण सिंध में मुखालफ़त कंदासीं अयाज़ लतीफ़ अली जो रिंकल कुमारी आशा लता ते काल ॾींदो सिंध जा माण्हू ॿाहिरि निकिरी ईंदा टियों पासो खणो सिंधी माण्हू कॾहिं चयो तव्हांखे 65 सालनि में त असीं दिल्ली जो लाल किलो फतेह कंदासीं ऐं अफ़गानिस्तान ते ऐं दश्त दश्त दरिया बिना छोड़े हमने बैर जुल्मात में दौड़ा दिए घोड़े हमने या नील के साहिल से लेकर ताब खाके काशगर सिंध ने अहिड़ी कॾहिं ॻाल्हि कोन कई अॻे बि कोन कयो हाणे कोन कयूं हुन सॼी संगत इहा ॻाल्हि कई चऊं दिल्ली लाल किलो था फतेह कयूं पोइ चऊं काबुल था फतेह करे पोइ छा चऊं पोइ जॾहिं राति जो हुतां चयो क्लिंटन साहब ऐं ओबामा साहब फरमायो त जेको असांजे मुखालिफ़ दहशतगर्दनि खे मदद कंदो या उन्हनि खे पनाह ॾींदो ज़मीन इस्तेमालु कंदो उनखे ठीकु कंदासीं त मुशर्रफ साहब रातो रात छा चयो सबसे पहले पाकिस्तान केॾा अफ़गानिस्तान केॾा काबुल केॾा कंधार केॾा दिल्ली रातो रात मुसलमान थिया ॾाढो कपिड़ो लाहे अछो कपिड़ो लाहे कुल्हे ते रखी वरी शामिल थी वरी अफ़गाननि ते बमबारी पाण वेठा कराइनि त सिंधियुनि पंहिंजो पॉलिटिकल मोकफ़ तब्दील न कयो सिंधियुनि 122 मई ते असांजा 14 माण्हू कुठूं ॿिए 23 मई ते हड़ताल हुई सिंध जे कंहिं हिकिड़े नौजवान कंहिं हिकिड़ी भेण कंहिं हिकिड़े असांजे उन लॾे जे माण्हूअ खे निशानो बनायो न सिंधी नॉन वायलेंट आहिनि सिंधियुनि हेॾनि हशरनि खां पोइ बि सिंधी साबित क़दमी सां बीठा आहिनि इन क़ौम खे सलाम कढी त यूनिक मिसाल आहे लतीफ़ साईं घुर्जे त लतीफ़ साईं योम सुर सिंध लिखे सुर सिंध लिखिजे त हीअ सिंधी माण्हू अजीब कोन्हनि माण्हू पुठा वियनि मारियो वियनि ॿोॾियुनि में तबाह कयो वियनि साइक्लोन हाणे बदी ने ठट जूं साहिली पटियूं तबाह कयूं वयूं सिंधी माण्हुनि खे कोस कयो वियो ज़ियाउल हक़ जे दौर में MRD में रस्तनि ते गोलियूं हलाई वयूं मुशर्रफ 22 मई ते कराची जी दहशतगर्दनि हथां कुसरायनि ड्रेम ते ठाहियूं कालाबाग था ठाहियूं ही ठाहियूं सिंधियुनि सभिनी खे शिकस्त कालाबाग में ठाहे सघिया आहिनि सिंधियुनि शिकस्त ॾेई छॾनि सिंधी ॼमी बीठा आहिनि सिंध पॉलिटिकली अचीव थी करे अच्छा हिन वटि तव्हांखे छा पसंदि हिन जेके मौजूदा सूरत हाल में सिंध में कहिड़ा चैलेंजिस दरपेश आहिनि मुंहिंजे ख़्याल में वॾो चैलेंज उहो ई आहे जेको तव्हां चयो हिकिड़ो त पॉवर्टी गुरबत ऐं ॿियो एजुकेशन ऐं उन में असांजी आऊं दरहक़ीक़त तव्हांजे प्रोग्राम ज़रिए आऊं पीपल्स पार्टी जे उन लीडर्स खे गुज़ारिश कंदुसि जेके असांजा भाउरनि दोस्त आहिनि माज़ी में असां सां गॾु रहिया आहिनि हाणे वज़ीर आहिनि या MNAs MPs आहिनि बाक़ी 2-3 महीना अथनि या महीना हूंदनि या 4 महीना हूंदनि 4.5 साल त कुझु कोन कयूं भला हिननि 3-4 महीननि में हीअ जेके 3-4 महीना आहिनि इन्हनि 3-4 महीननि में को नओं स्कूल ठाहे वञनि को नओं इंस्टीट्यूट ठाहे वञनि कंहिं इलाइक़े में नई फैक्ट्री आणी वञनि कंहिं जाइ ते को नओं टेक्निकल वोकेशनल इंस्टीट्यूट ठाहिनि को सिंधी न्याणियुनि जे लाइ किथे को शेल्टर ठाहे वञनि जिते बिज़नेस ऐं प्रोफेशनल सिंधी औरतूं सखर ऐं हैदराबाद में नौकिरी करे अची पढ़ी रहणु चाहिनि त उते रहण जे लाइ को हॉस्टल हुजे सिंधी ॿार जेके तव्हां चौकनि ते वीचारा मासूम जिन जा माउ पीउ न आहिनि यतीम ॿार उन्हनि जी ज़िमेदारी रुॻो हुननि रखी हली आहे सैलानी ते ऐं ईदी ते ऐं सिंध में को चैरिटी जो कमु कोन्हे उहो कुझु कनि ऐं सभ खां वॾी ॻाल्हि त सिंध जी जेका प्राइमरी तइलीम तबाह थी वई आहे ऐं लखे असांजे मिनिस्टर साहब चयो त लखे घोस्ट स्कूल आहिनि उहे घोस्ट स्कूल भला 2-3 महीना पीपल्स पार्टी जा वज़ीर रुॻो पंहिंजे ज़िले ऐं तक में घोस्ट स्कूल खे वरी ऑपरेशनल करे वञनि त इहो सुठो आहे सिंधी यूनिवर्सिटी महरान यूनिवर्सिटी इहे फॾा जे ख़तमु करे वञूं जेको रोज़ जहिड़ो आहे टीचर्स जो VC जो स्टूडेंट्स जो इन में भला पीपल्स पार्टी ॾिसो उमरकोट में 2 पीपल्स पार्टी जे वज़ीर साहिबनि जो जहिड़ो तव्हां ॾिठो अॼु अख़बार में तव्हां ॾिठो चैनल तव्हांजे ॾेखारियो त उनजे हवाले सां ॻाल्हि ॿोल थी वज़ीर हाउस में मीटिंग करे ॿिनी धुरनि खे विहारे सरचाओ कराए छॾियो उमरकोट जे पंहिंजे वज़ीर लाइ या पंहिंजे माण्हुनि लाइ एतिरो लाचार अथनि या होॾा मेयर साहब या जखराणी साहब या ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि उन पासे ॾिसो कीअं रातो राति पीपल्स पार्टी जो वज़ीर साहब या कायम अली शाह साहब या दी फरियाल साहब या असांजो पीर मज़हर साहब इहे सभु कीअं पूरी मसइलो हल कंदा आहिनि सिंध यूनिवर्सिटी जो मसइलो नथो हल सघे अची बाख़्तियार माण्हू वेहनि सभिनी धुरनि खे विहारे मसइलो हल करे छॾियूं पर रईस साहब रुॻो पीपल्स पार्टी तव्हां ऐं मुंहिंजो मसइलो कोन अथव सिंध जो जेको आम माण्हू आहे जेको 2-3 महीननि खां पोइ वोटर थींदो
उहो माण्हू उन माण्हू खां सवाल न कजे, उहो माण्हू इन बुनियाद ते वोट ॾींदो रहंदो। अयाज़ लतीफ़ पलीजी ऐं रऊफ़ चांडे खां इहा तवक़ा रखंदो ऐं कादिर मक्सी ऐं जलाल महमूद शाह ऐं बशीर कुरैशी ऐं नियाज़ कालाणी ऐं इन्हनि सभिनी खां वेठो सफदर सरकी ऐं मुमताज़ भुट्टो साहिब खां तवक़ा रखंदो त सिंधी नेशनलिस्ट उथी खड़ा जो। पर जॾहिं उन वटि वोट ॾियण वञिबो, उहो पंहिंजी पोलिंग स्टेशन ते वेंदो त उहो चवंदो त मूंखे टियों ॾींहुं या चौथो ॾींहुं या गुज़िरियल महीने मुंहिंजी फातह करण फलाणो मीर पीर या सईद साहिब आयो ऐं मुंहिंजे पुट जी घोर में 500 रुपया ॾेई वियो, 1000 रुपया ॾेई वियो ऐं आउं वियोसि त मूंखे उथी हथ ॾिनोई ऐं मूंखे SHO जे नाले कार्ड ॾिनोई ऐं ॿियो त फलाणा सभु शहीद थी विया, शहीदनि जी पार्टी आहे या फलाणो आहे या साइकिल ते वोट ॾियां या तीर ते थो ॾियां। उहो पंहिंजे तर जो माण्हू इहो सवाल कोन पुछंदो उन पीपल्स पार्टी या लीग या कंहिं बि इक़्तिदारी पार्टी या फंक्शनल लीग या कंहिं अयाज़ लतीफ़ पलीजा खां सवाल न पुछंदो। अयाज़ लतीफ़ पलीजा तो घणा दफ़ा MP थियई? चइसि 5 दफ़ा। चए 5 दफ़ा में हिन तक खे तोका यूनिवर्सिटी ॾिनी? चई न। 5 दफ़नि में हिन तक में असांजे शहर खां हर शहर में ईंदड़ रस्तो टुटल आहे। 5 दफ़नि में तो 5 दफ़ा माना 20 साल 20 साल में रस्तो ठाराई? चई न। असांजे नियाणियुनि जी तइलीम लाइ कुझु कई? न। असीं 2 दफ़ा ॿुधासीं, असांजा फसल तबाह थी विया, हींअर पीअण जो पाणी कोन्हे। उहो MP ॿुधाईंदो अदा कीअं बयां तो वटि हली आयो आहियां, तव्हांजे वॾनि सां असांजा वास्ता हुआ ऐं तॾहिं त अची मूंखे बख़्श कर मोहतरमा के असांजी शहीद भेण खे ॾिस या फलाणे साहिब खे ॾिस, तो वटि हली आयो आहियां। सिंधी माण्हू पाण ॾींदो इन ते वोट, इन ते वोट ॾेई पहुचंदो। अयाज़ लतीफ़ पलीजा तुंहिंजी अज़मत ते सलाम आहे, तो वॾो कमु कयो आहे, 22 मई ते तो हिमत कई, तोखे शाबस हुजे, पर वोट आउं फलाणे ख़ान खे ॾींदुसि त पोइ कमु न थींदो। सिंधी वोटर जी पंजाब में तब्दीली अचनि पई, पख्तूनख्वा ऐं हज़ारा बेल्ट में माण्हू पुछनि था पंहिंजे तक जे वॾेरे खां तो कुझु कोन कयो आहे, तोखे असीं ॾिसो मुंतज़िरुल ज़ैदीब त हो न, बगदाद में हिकिड़ो मुंतज़िरुल ज़ैदीब त हो न, जंहिंखे ख़बर हुई त मूंखे कुटे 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 मूंखे तबाह करे ॾींदा, पर लाइ जूं त ठगारियूं करायो हुई हुनखे जेके हयो हुई। तव्हांखे यादि आहे त सिंध में माण्हू रेज़िस्ट त करणु सिखे न, कोई वॾेरो जेको पैसा खाई नौकरियूं खपाए SHO ऐं मुख़्तियार कार जी बदिली करे उन ते सौदो करे ऐं असेंबली में हिकिड़ो लफ़्ज़ बि न ॻाल्हाए ऐं हुननि जे तक जे MNA या MPA असेंबली में ॻाल्हायो न हुजे ऐं ग़ज़ाला बतूल सिद्दीकी जे शहादत ते माठ हुजे ऐं सिंध जे NFC ऐं गैस ऐं कोयले ते माठ हुजे ऐं हू सिंध जे शागिर्दनि जी दाख़िलाऊं कराची में वञण हलियूं, उन ते वॾेरो चपनि खे चुनो हणी वेठो हुजे ऐं पोइ अची चए बाबला जीअं बयूं जहिड़ा बयूं तो वटि हली आया आहियूं, तुंहिंजे तॾहिं ते तुंहिंजे ॾाॾे जा तलका थिया ऐं हू चए आला बिजा तीर बिजा ते ढोड़ सिंधी माण्हू वोट ॾेई त पोइ तब्दीली कान ईंदी। ब्रेक जो टाइम जा ब्रेक खां पोइ हालती पुलिस साहिब खां जेको वोटनि जो डिस्कस आहे, ख़ासि इलेक्शन जा मामला आहिनि उन्हनि ते बि ॻाल्हि कंदासीं ऐं कुझु टाइम लाइव कॉल्स में प्रोग्राम में शामिल कंदासीं। वेलकम बैक नाज़रीन। तव्हां लाइव कॉल करे हालती पुलिस साहिब खां सियासी मामलनि बाबति को बि सुवाल करे सघो था। असां ॿिए कार्ड में तव्हां चयो त वोट जो ज़िक्र कयो, छा पसंदि पाण त नेशनल अलायंस अवामी तहरीक पोइ पंहिंजा जेको आहे डॉक्टर कादिर मक्सी साहिब पार्टी SUP टी पार्टी केतिरो सिंध में कॉन्फ्रेंस सीटूं खणंदा? मुंहिंजे ख़्याल में कुझु मिस्टेक्स थियूं आहिनि, कुझु ग़लतियूं थियूं आहिनि, जेके न थियनि हा त सूरताल तमामु घणी बहितर हुजे हा, पर सूरताल ख़राब न आहे, अॻे जे भेट में बहितर आहे। मसलन अॻे इतिहाद ठहंदा हुआ सिंध नेशनल अलायंस या उन खां पोइ जेके ॿिया सिंध क़ौमी इतिहाद ऐं ॿिया अहिड़ा इतिहाद ठहिया उहे तव्हां ॾिठो 3-4 महीननि खां पोइ टुटी विया ऐं पोइ वरी पब्लिकली हिक ॿिए ते इल्ज़ाम तराशी शुरू थी वई। तव्हां ॾिठो हूंदो त मूंखां जॾहिं पुछंदा आहिनि दोस्त त बाबा फलाणे साहिब वटि जेकॾहिं मियां साहिब आयो या फलाणे साहिब जेकॾहिं इमरान ख़ान सां मुलाक़ात कई या फलाणे साहिब मियां नवाज़ शरीफ़ साहिब ॾाढो वियो त तव्हां ॾिठो हूंदो त आउं हुन ते चवंदो आहियां त इहो हुननि जी पार्टी जो मसइलो आहे ऐं कॾहिं एक्सट्रीम राय न ॾींदा। तंहिंजे करे इतिहाद बरक़रार आहे। सपना उनजी कन्वीनरशिप हींअर अवामी तहरीक वटि आहे। असीं कोशिश कयूं पिया त हिन इतिहाद खे टकराव खां बचाए हलायूं, पर उहे जे ग़लतियूं न थियनि त अञा वधीक बहितर सूरत हाल हुजे हा। ग़लतियूं कहिड़ियूं थियूं? मसलन ग़लतियूं इहे थियूं जो असीं जेकॾहिं को कलेक्टिव डिसीजन वठूं हा वफ़ाक़ी पार्टियुनि सां ॻाल्हायूं हा त उहा वधीक बहितर ॻाल्हि थिए हा। उहा हाणे PML बि रियलाइज़ करे थी त कलेक्टिव हलिजे हा त उन सां थोरो बहितर थिए हा। ॿियो मसलन असां जेकॾहिं का पेशरफ़्त कई थिए कंहिं ॿी धुर सां ॻाल्हाइण जी त पहिरीं इतिहाद खे एतमाद में वठिजे हा त उहो बहितर थिया। ऐं ॿियो इहो त असां जूं जेके कन्वीनरशिप्स मिलियूं उन में तव्हां जाइज़ो वठंदव त मुख़्तलिफ़ दोस्तनि वटि 6-6, 7-7 महीना
कन्वीनरशिप रही असां शुरू खां ॻाल्हि जा हुआसीं त 3 महीना या 4 महीना कन्वीनरशिप हुजे पर दोस्तनि 7 महीना 8 महीना कन्वीनरशिप्स रखियूं उनमें पॉलिटिकल मूवमेंट्स न कयूं मसलन तव्हां ॾिठो त अवामी तहरीक वटि जॾहिं 3 महीना कन्वीनरशिप हुई त सपना जा 3 वॾा जलसा मीरपुर ख़ास में टंडो मोहम्मद खान में ऐं कोटड़ी में थिया जेके अवामी तहरीक जी कन्वीनरशिप हुई 3 महीना उनमें 3 वॾा जलसा त असांजो ख़्याल हो त मास्टर्स वटि वधीक वञिजे हा मास्टर्स खे मोबिलाइज़ कजे हा त उन सां अञा वधीक बहितर नतीजा निकिरनि हा पर आउं सम्झां थो त हिकिड़ी जेका हमआहंगी आहे उहा अॻे खां बहितर थी आहे ऐं समझदारी पैदा थी आहे सिंध में सप पैदा थी आहे तंहिंजे करे मुंहिंजी ख़्वाहिश इहा हूंदी अवामी तहरीक जी सेंट्रल कमेटी जी ख़्वाहिश इहा हूंदी त असीं सपना खे हलायूं ऐं सपना जे गॾियल प्लेटफॉर्म तां इलेक्शन ज़मीर साहब आहिनि जाम शो मुंहिंजी ज़मीर साहब अयालती पल्ले साहब कयो सवाल कंदो था सवाल है तो ये ॿुधायो सपना अंदर जेके इख़्तिलाफ़ आहिनि जंहिं करे काफ़ी वक़्त खां वठी इख़्तिलाफ़ बि न करायो वियो आहे उन में केतिरी हक़ीक़त आहे ऐं ॿियो मुंहिंजो सवाल इहो आहे त छा सिंध जा सिंध जे अंदरि पीपी जो मुतबादिल बणिजी सघनि था ठीक महिरबानी साईं इख़्तिलाफ़नि जी कहाणी सपना इजलास सदान कोन था अयाज़ साहब नथो सदाए अयाज़ साहब सदान जी ॻाल्हि त कोन कयो न उनमें हीअं आहे त सपना जो इजलास सदाए उनजे नतीजे तौरु सिंध खे का शइ ॾिजे या चांहि जो कप पीजे चांहि जो कप पी प्रेस ब्रीफिंग ॾिजे तंहिंजे करे अयाज़ लतीफ़ अली जी ऐं अवामी तहरीक ऑफ द रिकॉर्ड ॻाल्हियूं रहियूं आहिनि मीडिया में शेयर नथा कयूं तंहिंजे करे आउं उहो ॿुधाईंदुसि न त कंहिंसां कीअं ॻाल्हायोसीं पर बारहा रिंकल कुमारी खां वठी लियारी ऑपरेशन खां वठी ॿोध मुतासिरनि जी रिहेबिलिटेशन खां वठी हर जाइ ते इहा तजवीज़ रखंदो रहियो आहे अयाज़ पली जो अवामी तहरीक त भला हिन मामले ते कारे ॾींहं जी कॉलनियूं भला हिन मामले ते हड़ताल जी कॉलनियूं भला हिन मामले ते सखर में वर्कर्स अयाज़ लतीफ़ पली जो इहो बि चई चुको आहे त सिंध जे 4 डिविजनल हेडक्वार्टर्स में अचो त सपना जे वर्कर्स जा इजलास को ठाहियूं रुगो मर्कज़ में लीडर न गॾिया वेठा हुजनि अचो त सखर डिवीजन जो वर्कर इजलास अचो लाड़काणे ऐं मीरपुर ख़ास ऐं हैदराबाद डिवीजन जा पोइ अॻिते कराची जो वर्कर्स इजलास रखूं अयाज़ लतीफ़ पली जो हीअं बि चई चुको आहे अवामी तहरीक ईअं बि चई चुकी आहे त अचो त हिकिड़ो गॾियल चार्टर ऑफ डिमांड ठाहियूं सपना जे गुज़िरियल इजलास में अयाज़ लतीफ़ पली जो ई हो जंहिं तजवीज़ रखी अवामी तहरीक हुई जिन चयो त अचो त ज़ुल्फ़कार आबाद जे ख़िलाफ़ हिकिड़ो गॾियल ॾींहुं मल्हायूं हाणे अहमद शाह साहब बि प्रोग्राम अची वियो असां रिक्वेस्ट कंदासीं सपना कन्वीनर सदाए त तव्हां सदाए उन में काफ़ी बिल्कुलु रखायूं था उहो प्रोग्राम न ॾिठो पर अहमद शाह साहब असांजो दोस्त आहे भाउ आहे असांजो कादिर मक्स साहब जलाल महमूद शाह साहब ऐं उन्हनि जी ख़्वाहिश आहे सपना जो इजलास पर आउं हमेशह हिन ॻाल्हि जो क़ाइल रहियो आहियां त इजलास घुराए कचहरी करे हिकिड़ो वलवल अंगेज़ बयान ॾेई न थी वञूं पर इजलास घुराए सिंध खे का शइ ॾियूं त जेकॾहिं आउं तव्हांजे ज़रिए महिराण ज़रिए चवां पियो त आउं इजलास घुराइण जी डेट ईंदड़ 3 खां 4 ॾींहंनि में अनाउंस थो कयां ऐं जेके महिराण टी ही पिया ॾिसां उन्हनि खे अॻु में ॿुधायां थो त हुन इजलास में अयाज़ लतीफ़ पली जो चवंदो त अचो सपना जो कंपोनेंट पार्टीज़ अचो त जेको कराची में पुलिस निज़ाम ऐं रेवेन्यू निज़ाम हिकिड़ी मख़सूस दहशतगर्द तंज़ीम खे ॾियण लाइ पीपुल्स पार्टी हामी भरी आहे ऐं ज़ुल्फ़कार आबाद पई ठाहे ऐं सिंध में पाणी जी खोट आहे अचो इन्हनि 3 इशूज़ ते सॼे सिंध में 7 ॾींहंनि जे एहतजाज जी कॉल ॾियूं हाणे उते जेकॾहिं कॉल ते हिमायत न थिए चाहे कई उथी वञूं त पोइ इजलास फुज़ूलनि पर आउं कोशिशि कंदुसि ऐं मूंखे उमेद आहे त दोस्त साथ ॾींदा ई कंदासीं केतिरियूं सीटूं खणंदा तव्हां सपने जे प्लेटफॉर्म ते सूबाई हुकुम जूं किथां किथां खणंदा हाणे प्रॉब्लम अवामी तहरीक सां शांडो साहब हीअ अथव त तव्हां सिंध में ॿुधो हूंदो 1960 खां 70 खां 70 में ॿुधायो वियो त 5 सालनि में सिंध देश ठहण वारो आहे पोइ वरी ॿुधायो वियो त हाणे ज़ियाउल हक़ खां पोइ सिंध आज़ाद थियण वारी आहे पोइ वरी ॿिया दोस्त आया उन्हनि चयो त ईंदड़ हुकूमत असीं ठाहींदासीं वरी 4 दोस्त आया उन्हनि चयो ईंदड़ वज़ीर आला असांजो हूंदो हिकिड़ा दोस्त आया जिन चयो असीं त सूबाई हुकूमत ठाहियूं पिया पर पली साहब इब्राहिम जो इन्हनि खे सेनेटर बि कंदासीं वॾा हिकिड़ा प्रोग्राम ॾींदा माण्हू ज़बरदस्त क़िस्म जा हीअ बसि हींअर उनखे अंग्रेज़ी में चइबो आहे यूफोरिया माना हिकिड़ो तस्वुर जी दुनिया में माण्हू वेही यूफोरिया में पाण खे ओवर एस्टिमेट करे चवंदा ईंदड़ दौर हीअं हूंदो अवामी तरीक़े जी कॾहिं वार्ता ॿुधो त मथे साल इनकलाब अचिणो आहे ईंदड़ वज़ीर आला ॿुधो ॿुधो ॿी ॻाल्हि बि चओ तंहिंजे करे अवामी तरीक़ कॾहिं बि कोन चवंदी त ईंदड़ 50 सीटूं या 20 सीटूं या 10 सीटूं अवामी तरीक़ खणंदी ऐं अवामी तरीक़ हीअ चवंदी त असीं ईंदड़ इलेक्शन में भरपूर मुक़ाबिलो कंदासीं सीट न खणंदासीं ॿुधो इलेक्शन माण्हू छा ई लाइ विढ़ंदो आहे सीट खणण लाइ
तो असांजे प्रोग्राम डॉक्टर कादिर मक्सी साहब जी चई आहे त 12 सूबाई सीटूं 6 कोई असेंबली कादिर मक्सी साहब जो इहो प्रोग्राम ते रिकॉर्ड ते रखिजो असांजो दोस्त आहे ऐं उर्दू में चवंदा आहिनि त रऊफ़ चांदो साहब के मुंह में घी शक्कर ऐं 18 सीटूं कादिर मक्सी साहब जूं थियूं त माना असांजी थियूं अवामी तहरीक SUP कॾहिं करे असांजी ॻाल्हि कयो असांजी पर जे कादिर मक्सी साहब जी पंहिंजूं हुजनि तॾहिं बि असांजूं थियूं छाकाणि सिंधी नेशनलिस्ट कोई बि खटी ईंदो असांजी पती जो आहे त जेकॾहिं जलाल महमूद शाह साहब 20 सीटूं खणी आयो त मुंहिंजी अवामी तहरीक घणी सीटूं हलंदी अवामी तहरीक कतन कोन चवंदी त असीं हिकिड़ी या 100 सीटूं खणंदासीं असीं रुगो तव्हांखे ही पिया चऊं त ईंदड़ इलेक्शन में अवामी तहरीक भरपूर मुक़ाबिलो कंदी अवामी तहरीक सिंध जे अहम तकनि ते पंहिंजा कैंडिडेट टेबल कंदी ऐं उहे कैंडिडेट मुक़ाबले जो हक़ अदा कंदा ऐं जेके उते मक़ामी वॾेरा हूंदा उन्हनि खे शिकस्त ॾियण लाइ पंहिंजी पूरी तवानाई लॻाईंदा ऐं नंढड़ी ॻाल्हि ॿी त अवामी तहरीक जो जेको हिकिड़ो माण्हू खटी आयो अयाज़ लतीफ़ अली जो खटी आयो अनवर सुमरो खटी आयो आलम शाह खटी आयो जेको कादिर आटो खटी आयो हिकिड़ो माण्हू खटी आयो न उहो रुगो त आवाज़ कोन थो बुलंद कंदो उहे NGOs आणे मल्टीनेशनल कॉर्पोरेशन जूं कंपनीज़ आणे उन तक जे हज़ारे माण्हुनि खे नौकरी ॾींदो जंहिं तक मां अयाज़ लतीफ़ अली जो या अनवर सुमरो या कादिर आटो या आलम शाह खटंदा उन तक में पाणीअ जी खोट थियण न ॾींदो इहो तव्हांजे प्रोग्राम ज़रिए चवां उन तक में घोस्ट स्कूल हलण न ॾींदो उते रोड टुटल न हूंदा उते करप्शन ज़रिए करोड़ रुपया काल साहब कालो 60 में काल वही साहब लाइन ते बुला जी वही साहब लतीफ़ अली साहब का सवाल करना साईं सर मुझे आया साहब का सामना है SUP जी नवाज लीग का एकाद कयो आहे तव्हां सपना उन्हनि उम्मीदवारनि जे साम्हूं पंहिंजा उम्मीदवार ॾियारींदी ठीक न साईं ॾिसो सपना अलॻि शइ आहे SUP ऐं PMLN जो इतिहाद अलॻि आहे जी जी आउं नथो सम्झां त सिंध में जेकॾहिं का धुर कंहिंसां इतिहाद करे त असीं हुनखे क्रिटिसाइज़ कयूं सही मसलन पीपल्स पार्टी जेकॾहिं PMLN सां इतिहाद करे ऐं पीपल्स पार्टी ऐं नवाज़ लीग ARD में गॾु वेठी हुजनि त उनखे त सिंध जो अहले कलम दानिश्वर ऐं कालम नवीस चए त भले गॾिजी वई वाणे वाह चार्टर ऑफ डेमोक्रेसी सही थी वियो पर SUP इतिहाद करे बंदी ॿारे शुरू थी वञूं या इमरान ख़ान सां जेकॾहिं डॉक्टर कादिर मक्सी साहब मिले त उहो थियो नापसंदीदा अमल पर इमरान ख़ान सां जेकॾहिं पीपल्स पार्टी या PMLN या जमा इस्लामी ॻाल्हाइनि या MQM ॻाल्हाए त उन तंहिंजे करे सिंध जो माण्हू जंहिंसां वणे सां इतिहाद करे रुगो सिंध जे इशूज़ खे अहमियत ॾे पंहिंजा मुतालबा मञाए पंहिंजी ॻाल्हि सिंध जे क़ौमी हक़नि ते कंप्रोमाइज़ न करे SUP जेकॾहिं कयो आहे त ईंदड़ दौर में साबित थींदो त सही फ़ैसिलो या ग़लति फ़ैसिलो उनजो पंहिंजो फ़ैसिलो आहे साहब कासमाबाई सूबाई सीट में उम्मीदवार है डॉक्टर कादिर मक्सी साहब कासमाबाई सूबाई सीट में उम्मीदवार ॿई पार्टी का सरबराह सिंध छॾे कासमाबाद सीट में बीहनि था ऐं चवनि था त मिली में अंडरस्टैंडिंग भी थी है हाणे का नई डेवलपमेंट भी थी है कादिर मक्सी साहब असांजो दोस्त आहे भाउ आहे जलाल महमूद शाह रुगो असांजी पॉलिटिकल दोस्ती न आहे असांजी भाई पी आहे ऐं शाह मोहम्मद शाह साहब असांजो भाउ आहे साॻियो तालुक असांजो न्याज़ कालाणी आसिफ बालाली सफदर सेक्रेटरी वग़ैरह सां आहे अमीर बख्श भुट्टे सां मुमताज़ साहब सां हिकिड़ी फैमिली हुईसीं उन फैमिली में घर में 2 सौट हूंदा आहिनि उहे बि हिकिड़े तक ते बीहंदा आहिनि पोइ वरी अंडरस्टैंडिंग थींदी आहे अरेंजमेंट थींदी आहे आउं पंहिंजी तरफ़ां पूरी कोशिशि कंदुसि त असीं को अहिड़ो गस कढूं जंहिंमें अहिड़ो साफ़ सुथरो ट्रांसपेरेंट ऐं शफ़ाफ़ कैंडिडेट्स जिनखे कौमी ते हलियो वञे या ठठे में बि डॉक्टर कादिर मक्सी साहब सूबाई सीट ते ॿी कासमाबाद ते मुख़्तलिफ़ गस आहिनि हिकिड़ो गस इहो ई आहे जेको तव्हां चओ पिया इहो सुठो गस आहे ॿियो गस इहो ई आहे त डॉक्टर कादिर मक्सी साहब ठठे मां क़ौमी ते बीहे जितां अॻु में डॉक्टर साहब बीठा हुआ टियों गस इहो थी सघे थो त डॉक्टर साहब हिते क़ौमी ते बीहनि चौथों गस इहो थी सघे थो त डॉक्टर साहब जिते पसंदि कनि उते असीं सदन सपोर्ट कयूं ऐं हिते सूबाई ते असीं बीहूं पंजो गस इहो थी सघे थो त जेके तव्हां जहिड़ा सिंध जा घणा घुरा सिविल सोसाइटी जेको फ़ैसिलो करे उहो क़बूल आख़िरी 30 सेकंड आहिनि अवैस साहब ऐं दादू मोदी अवैस साहब छा चवंदा आहिनि साईं मुंहिंजो अयाज़ साहब खां इहो सुवाल आहे त अयाज़ साहब वारा चवंदा त असीं इलेक्शन में था वञूं ऐं इलेक्शन में हू बीहनि था त असांखे इहो ॿुधाइनि त सॼी सिंध में कहिड़नि तक ते उन्हनि केतिरी तयारी कई आहे ऐं तव्हां इलेक्शन खे पॉलिटिक्स केॾी ॾुखी आहे ऐं ॿी इहो भला इहो थी सघे थो त अयाज़ साहब जी बीहे कादिर मक्सी जी बीहे त इहे सभु खटी सघनि था पोइ ईअं चवनि था त भला सभु गॾिजी को हिकिड़ो उम्मीदवार बीहारनि ठीकु महिरबानी साईं हाणे इहो तमामु दिलचस्प सुवाल आहे खटी सघनि था जेका 2007 जी ऐं 2002 जी इलेक्शन हुई हुन में PMLN मां सवे उम्मीदवार ॿियारा PMLN जो हिकिड़ो बि कोन खटियो पीपल्स पार्टी बलूचिस्तान में सवे उम्मीदवार ॿियारा हिकिड़ो बि कोन खटियो MQM सॼे पाकिस्तान में सिंध खां ॿाहिरि सवे खटण न खटण खटण वठण जी ॻाल्हि कान्हे त खटंदो आहे हाराईंदो आहे बजाइणु अचणु खपे असीं कंदकोट में विढ़ंदासीं
वारे में वड़ंदासीं, असीं मोरी में वड़ंदासीं, वाई पांदी ऐं जोई में वड़ंदासीं, असीं दिगड़ी ऐं जुड़े वारे तक तां वड़ंदासीं, कोट गुलाम मोहम्मद वड़ंदासीं, नंगर पारकर वड़ंदासीं, मिठी वड़ंदासीं, घोड़ाबारी वड़ंदासीं, सुजावल वड़ंदासीं, शाहपुर चाकर ऐं शहदादपुर वारो तक वड़ंदासीं, असीं नवाबशाह में वड़ंदासीं, असीं घोटकी तां वड़ंदासीं, असीं हैदराबाद जी बाराड़ी तां वड़ंदासीं, कासमाबाद तां वड़ंदासीं, क़ौमी असम्बली तां वड़ंदासीं, टंडो नायार ऐं टंडो मोहम्मद खान वड़ंदासीं। असीं तव्हांखे हैरत अंगेज़ नतीजा ॾींदासीं ऐं सिंध तब्दील नज़र ईंदी। तमामु घणी महिरबानी। नाज़रीन, इन प्रोग्राम में पंहिंजे मेज़बान रऊफ़ चांडे रस्म अला भाई।